बाहुबलीया तिरिमय्‌जु देवसेनयात थ्व आरोप लगे जूगु दु कि वय्‌कलं सेनापति सेतुपतिया पतित चाःगु दु। राजमाता शिवगामीया अनुमति कयाः श्री श्री फल्लालदेव महाराजया न्ह्यःने थौंया सुनुवाइ आरम्भ जुइत्यंगु दु। अवश्य। देवसेना, छन्त थ्व विषयलय् छुं धायेगु दु ला? छुं नं सुनाइ जुइ न्ह्यः जितः हतकडी चुइ धुंकल। अले पहिले निर्णय जुइ धुंकल कि जि अपराधी खः। थ्व गन याःगु न्याय खः? छं सरकारया निर्णयप्रति घोर आपत्ति जनयागु दु। अय्‌जुयाः छन्त हतकडी चीमाःगु। सरकारया निर्णयप्रति जितः छुं हे कथंया आपत्ति मदु, तर थ्व राहत वितरणयागु नामय् करोडौंया घोटाला जुयाच्वंगु जिं खंसा मखंपहं याये फइ मखु। अझ गुलिखय् गरिबतय्‌गु ल्हातय् राहतया नामय् छत्का दां हे चूलाःगु मदुनि। गुलिखय् अस्पतालय् पिपिई ला छु, ल्हातय् न्ह्याःगु पन्जा व सेनिटाइजर तकं चूलाःगु मदुनि। देवसेना, सरकारयागु नियतप्रति छं छु शंका यायेगु हिम्मत यायेत्यनागु ला, हँ? स्वास्थ्य मन्त्रीयागु ताल स्वये खःसा वय्‌कः मनूतय् भ्रष्टाचार याये हे मलाः। छेँय् च्वनाच्वंपिं गरिब जनतातय्‌गु हालत झन झन स्यनावंगु दु। स्यू ला थें? खना मखु ला महाराज, थ्व मछाः मजूम्ह मिसां छलफलया न्ह्यःने गज्याः जक मखु खँ ल्हाः। झन ज्याखँत दुथ्याः जितः छु जक धाल जुइ, छकः बिज्याहुँ यानाः बिज्याहुँ महाराज। वास्तवय् छु जूगु धाः महामन्त्री? जिमिसं गरिब नये मखंपिन्त बोराका बोरा राहत बियागु खः नि सरकार। अझ व त्वालय् त्वालय् वनाः छेँय् छेँय् लुखाय् लुखाय् वनाः ब्यूगु खः नि सरकार। बाहु, थ्व छु पहः छंगु? छं पीडितत ख्यायेत्यनागु ला? राहतय् करोडौंया हिनामिना जूगु खः ला महाराज? छं थःगु हद पार यायेत्यंगु दु बाहुबली। राहत वितरणया बारे जानकारी कायेगु सकसिगु उतिकं अधिकार खः मां। सरकारं याःगु निर्णयलय् छ छाय् पंगः थं वयेमाःगु? आखिर जूगु छु छं स्यू ला अकय् बारे, हँ? छाय्, छु जू देवसेना? सरकारया तथ्याङ्क अनुसार राहत खर्च 80 करोड हं। जितः नं पत्याः मजू। अनुगमन याना स्वयाः करोडौंया घोटाला जुयाच्वंगु जिं खना। सह याये मफुत। पतित हे चाना छ्वया। गलत यात छं देवसेना। राहतय् करोडौंया हिनामिना याःपिनिगु पतित चायेगु मखु। अय्‌पिनिगु गप चायेगु का सिल ला?